हेलो फ्रेंड्स मु श्रीकांत आपण मानक नहीं आसी आज सकाळर केतोटी गुरुत्वपूर्ण खबर से भिडियोटी को शेष पर्यंत देखापी मोर अनुरोध। प्रथम खबर सुभद्रा को नहीं आसला बड़ खबर। यह मासर शेष सप्ताह सुभद्रा हिताधिकारी मानक मिल प्रथम किस्तिर चतुर्थ पर्याय टंका हेले एबे मध्य 2 लाख रु अधिक महिला निजर केवाईसी अपडेट करना। अजाणत ऑप्ट आउट होइथिबा 31,000 महिला मध्यरु 17,000 महिला ऑप्ट इन करिसेंती। तेणु सरकार मास शेष आड़क चतुर्थ पर्याय टंका देवाक प्रस्तुत होइथिबारु यथाशीघ्र केवाईसी अपडेट करने को उपमुख्यमंत्री प्रभाती परिड़ा अधिकारी मानू अपील करिसेंती। एपटे उपमुख्यमंत्री कहिसेंती जो 5 लाख महिला केवाईसी अपडेट नथिला सेथुरु 3 लाख महिला केवाईसी अपडेट करिसेंती सेमानकु तृतीय पर्यायर सामिल करा जिवो। अन्यपटे ऑप्ट आउट हो जाइथिबा 14,000 महिला आयकर वर्गर होइथिबारु ऑप्ट इन करूनाहांती। चतुर्थ पर्याय किस्ती पर जो मैंने केवाईसी अपडेट किंबा ऑप्ट इन करुछंती सेमानकु मध्य सरकार सुजोग देबे बोली उपमुख्यमंत्री कहिसेंती। एसहित परवर्ती खबर समस्त को मिलिबो संपत्ति कार्ड। रायगड़ा रे प्रॉपर्टी कार्ड बांटिले मुख्यमंत्री। प्रधानमंत्री द्वारा सारा देश में लागू होइतिबा स्वामित्व योजना आम राज्यर रायगड़ा जिले में मुख्यमंत्री द्वारा यह कार्यक्रम रे शुभारंभ करा जायछि। एही योजना रे सारा देश में 65 लाख लोकों को प्रॉपर्टी कार्ड बा संपत्ति पत्र बंटा जायछि। प्रधानमंत्री यहाकू आर्थिक सुरक्षा गारंटी कहितिबा बेले मुख्यमंत्री कहिसेंती यह द्वारा जमी विवाद समस्या दूर हेबो। स्वामित्व योजना हेउछि स्थायी संपत्तिर प्रमाणपत्र। लोकों को घर बाड़ी सह जमी को ड्रोन माध्यम सर्वे करा जिवो। भारत सरकार सर्वेक्षण विभाग एवं राज्य सरकार राजस्व विभाग तरफ मिलित भावे यही सर्वे करा जायछि। सर्वे रिपोर्ट जिला प्रशासन पाखरे रहिबो। सर्वे रिपोर्ट पर सठिक आकलन करी प्रॉपर्टी कार्ड बा संपत्ति पत्र दिया जिवो। ओडिशा रे प्रथम पर्यायर 5टी जिला रायगड़ा, झारसुगुड़ा, गजपति, ढेंकानाल एवं नवरंगपुर जिले में यह योजना कार्यकारी होगाकू उद्यम आरंभ होइछि। एसबु जिले में मोट 3049 ग्राम यह सर्वे चली। शनिवार रायगड़ा जिलार यह योजनार शुभारंभ करी मुख्यमंत्री मोहन माझी 4,242 संपत्ति पत्र प्रदान करिसेंती। स्वामित्व योजना रे निजर मालिकाना सत्व को प्रॉपर्टी कार्ड माध्यम दिया जाइछि। प्रधानमंत्री कहिसेंती यह द्वारा ग्रामीण अर्थनीतिर विकास हो पारिबो। मुख्यमंत्री कहिसेंती प्रॉपर्टी कार्ड माध्यम साधारण लोकटीए केंद्र और राज्य सरकार विभिन्न योजनार सुविधा नहीं पारिबो। बैंक रु लोन मध्य ताकू मिली पारिबो। पूर्व सरकार जमीर पट्टा देथिले किंतु चिन्हट बेले जमी मिलु नथिला। स्वामित्व योजना रे यही समस्या आदौ रहिबो नाही बोली मुख्यमंत्री कहिसेंती। एबे सारा देश में 10टी राज्य एवं 2टी केंद्र शासित अंचल में स्वामित्व योजना लागू होइछि। रायगड़ार जड़े हिताधिकारी गजेंद्र संगीता सह प्रधानमंत्री कॉन्फ्रेंस रे कथा होइछन्ति। प्रथम पर्यायर समग्र देशर 230 जिले में 50,000 गाँ 65 लाख हिताधिकारी को मिलिबो प्रॉपर्टी कार्ड। यह तांको घरर लीगल डॉक्यूमेंट। मोट 6 लाख गाँव ड्रोन सर्वे माध्यम संपत्ति पत्र दिया जिवो बोली खबर मिली। एबे देखिबा परवर्ती खबर राशन कार्ड धारी आसला बड़ खबर। ई केवाईसी करबा पर नुआ आवेदन पाए पोर्टाल खोलिबो। आयकर दाता नेउथिले राशन कार्ड एभली चांचल्यकर तथ्य दैछन्ति जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्र। पूर्व सरकार समय रे आयकर दाता माने राशन कार्ड पाइथिले बोली मध्य मंत्री कहिसन्ति। मंत्री कहिसन्ति प्राय 4 लाख आयकर दाता राशन नेउथिले। एने विभाग पाखरे पहुंची तथ्य। आयकर दाता राशन कार्ड रु बाद देबा पई प्रक्रिया आरंभ होइछि। रिपोर्ट आसिले कार्यानुष्ठान नियाजिवो। पूरा तथ्य आसिबा परे सेमानकु राशन कार्ड रु बाद दिया जिवो बोली मंत्री कहिसन्ति। सूचना मुताबक एबे सरकारक निर्देश अनुसार राशन कार्ड रु मिलुथिबा राशन लागि हिताधिकारी को ई केवाईसी करबाक बाध्य। खाद्य और खाउटी जोगाण विभाग पक्षरु समस्त हिताधिकारी लागि एही निर्देशनामा जारी करा जाइछि। जदि राशन कार्ड धारी ई केवाईसी करूनाहांती तेबे सेमानकु राशन मिलिबार असुविधा होई पारे। तेबे ई केवाईसी करबा परे नुआ आवेदन पाई पोर्टाल खोलिबो बोली मंत्री कहिसन्ति। सहित परवर्ती खबर गाड़ी चलाउथिले होई जांतु सावधान। इंश्योरेंस नथिले 3 मास हेबो जेल। एणिकी सबु गाड़ी धरी देबो कैमेरा। गाड़ी चालकों को आउ त्राही नाही। एणिकी कटिबो चालान। बीमा बा इंश्योरेंस नथिले कटिबो चालान। राजपथरे लागिथिबा कैमेरा जरिया रे स्वयं चालित भावे ऑटोमेटिक
ଚାଲାଣ କଟିଯିବ। ମୋଟର ଯାନରେ ବୀମା ନଥିଲେ ସ୍ୱୟଂକ୍ରିୟ ପ୍ରଣାଳୀରେ ଧରିବ। ଟୋଲ ଗେଟ୍ ଇ ଡିଟେକ୍ସନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଜାରି ହେବ ଇ ଚାଲାଣ। ଆସନ୍ତା ଫେବୃଆରୀ 1ରୁ ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ଜାତୀୟ ରାଜପଥରେ ଥିବା ସମସ୍ତ 22ଟି ଟୋଲ ଗେଟ୍ରେ ଏହା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ମୋଟର ଯାନ ଆଇନ ଅନୁଯାୟୀ ବୈଧ ବୀମା ନଥାଇ ଗାଡ଼ି ଚଳାଚଳ କରୁଥିବା ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନକାରୀଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବାକୁ ରାଜ୍ୟ ପରିବହନ ପ୍ରାଧିକରଣ ପକ୍ଷରୁ ନିଷ୍ପତ୍ତି ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ମୋଟର ଯାନ ଆଇନର ଧାରା 146 ଅନୁଯାୟୀ ପ୍ରତ୍ୟେକ ମୋଟର ଯାନ ବୈଧ ବୀମାଭୁକ୍ତ ହେବା ବାଧ୍ୟତାମୂଳକ। ଏହାର ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ଧାରା 196 ଅନୁଯାୟୀ 2000 ଟଙ୍କା ଜୋରିମାନା କିମ୍ବା 3 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜେଲ୍ କିମ୍ବା ଉଭୟ ଦଣ୍ଡର ପ୍ରାବଧାନ ରହିଛି। ସେହିଭଳି ପୁନର୍ବାର ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ଜରିମାନା ରାଶି 4000 ଟଙ୍କା କିମ୍ବା 3 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜେଲ୍ କିମ୍ବା ଉଭୟ ଦଣ୍ଡରେ ଦଣ୍ଡିତ କରାଯିବାର ପ୍ରାବଧାନ ରହିଛି। ଅନେକ ଘରୋଇ ଓ ବ୍ୟବସାୟୀ ଗାଡ଼ି ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କରି ବୀମା କରୁନାହାନ୍ତି। ଫଳରେ ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣା ଜନିତ ମୃତ୍ୟୁରେ ମୃତକଙ୍କ ପରିବାର ଅନୁକମ୍ପାମୂଳକ ବୀମା ରାଶି ପାଇବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେଉଛନ୍ତି, ଯାହାକୁ ନେଇ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଉଦ୍ବେଗ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଏହାକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନକାରୀ ବିରୁଦ୍ଧରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ପାଇଁ ପରିବହନ ଆୟୁକ୍ତ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ପୂର୍ବରୁ ଇ ଡିଟେକ୍ସନରେ ପିରାମିଡ୍ ପିଟିସନ ଟିକସ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନକାରୀଙ୍କୁ ଟୋଲ ଗେଟ୍ରେ ଚିହ୍ନଟ କରାଯାଉଥିଲା। ଏବେ ବୀମା ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନକାରୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଚିହ୍ନଟ କରାଯିବ। ଏନଫୋର୍ସମେଣ୍ଟରେ ଆଧୁନିକ ଜ୍ଞାନ କୌଶଳକୁ ଅଧିକ ବ୍ୟବହାର କରାଯିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ତେଣୁ ଗାଡ଼ିର ବୀମା ନଥିଲେ ତୁରନ୍ତ ବୀମା କରାଇ ନେବାକୁ ରାଜ୍ୟ ପରିବହନ ପ୍ରକାଶ ପକ୍ଷରୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ସହିତ ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା। ଏହିସବୁ ରାଜ୍ୟରେ ବର୍ଷା ଆଲର୍ଟ। ହ୍ରାସ ପାଉଥିବା ଥଣ୍ଡା ମଧ୍ୟରେ ବଦଳିବ ପାଣିପାଗ। ୟୁପି ସମେତ ଏହିସବୁ ରାଜ୍ୟରେ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା। ୟୁପି ସମେତ ଉତ୍ତର ଭାରତକୁ ଥଣ୍ଡାର ପ୍ରଭାବ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଧୀରେ ଧୀରେ ତାପମାତ୍ରାରେ ବହୁତ ବୃଦ୍ଧି ହୋଇଛି। ଦିନ ସମୟରେ ଖରା ବି ହେଉଛି। ଏହି ମଧ୍ୟରେ ପାଣିପାଗ ବିଭାଗ କହିଛି କି ନୂଆ ୱେଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସରୁ ପାଣିପାଗ ବିଗିଡ଼ିବ ଓ ୟୁପି ସମେତ ଅନେକ ରାଜ୍ୟରେ ବର୍ଷା ହେବ। ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଅନୁସାରେ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଭାରତରେ 21ରୁ 23 ଜାନୁଆରୀ ମଧ୍ୟରେ ବର୍ଷା ହେବାକୁ ଯାଉଛି। ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଭାରତରେ ଆଗାମୀ 2 ଦିନ ଯାଏଁ ଘନ କୁହୁଡ଼ି ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଏହାପରେ ଏଥିରେ ହ୍ରାସ ଘଟିବ। ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଅନୁସାରେ ପଶ୍ଚିମ ହିମାଳୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍ତର ଭାରତର ପାହାଡ଼ିଆ ରାଜ୍ୟରେ ବର୍ଷା ଓ ବରଫପାତ ପଡ଼ିବ। ଏହାଛଡ଼ା ପଞ୍ଜାବ, ହରିୟାଣା, ଚଣ୍ଡିଗଡ଼ରେ 21ରୁ 23 ଜାନୁଆରୀ ମଧ୍ୟରେ ବର୍ଷା ହେବ। ରାଜସ୍ଥାନରେ 22 ଓ ପଶ୍ଚିମ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ 22 ଓ 23 ଜାନୁଆରୀରେ ବର୍ଷା ଆଲର୍ଟ ଅଛି। ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ 23 ଜାନୁଆରୀରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଚେତାବନୀ ଜାରି କରାଯାଇଛି। ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟଗୁଡ଼ିକ କଥା ଯଦି କହିବା ତ ତାମିଲନାଡୁ, ପଦୁଚେରୀ, କରାଇକେଲରେ 18 ଜାନୁଆରୀରେ ବର୍ଷା ହେବ। ଏହି ସମୟରେ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀର, ଲଦାଖରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା 0 ଡିଗ୍ରୀ ତଳେ ରହିଛି, ଯାହାକି ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶରେ 2ରୁ 5 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ମଧ୍ୟରେ ରହିଛି। ପଶ୍ଚିମ ଓ ମଧ୍ୟ ଭାରତରେ ଏହା 6ରୁ 12 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ମଧ୍ୟ ଚାଲୁଛି। ଗତ 24 ଘଣ୍ଟାରେ ମହାରାଷ୍ଟ୍ର, ବିଦର୍ଭ, ବିହାର, ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ, ସିକିମ ଆଦି ରାଜ୍ୟରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରାରେ 1ରୁ 3 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ର ହ୍ରାସ ଘଟିଛି, ଯେଉଁଥିରେ କିଛି ମାତ୍ରାରେ ଥଣ୍ଡା ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ପଡ଼ିଯାଇଛି। ଉତ୍ତର ଭାରତ ପାଇଁ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଖୁସି ଖବର ଦେଇ କହିଛି ଯେ ଆଗାମୀ 5 ଦିନରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରାରେ 5 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ବୃଦ୍ଧି ଘଟିପାରେ। ଏଥିରେ ପ୍ରବଳ ଥଣ୍ଡାରୁ ଆହୁରି ଆଶ୍ୱସ୍ତି ମିଳିବ। ମଧ୍ୟ ଭାରତରେ ଆଗାମୀ 3 ଦିନରେ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରାରେ କୌଣସି ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏହାପରେ ଏହି 3 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ବଢ଼ିଯିବ। ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶରେ 18 ଜାନୁଆରୀ ଶୀତର ଲହରୀ ଚାଲିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିବରଣୀ ପାଇଥିବେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।